સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટી નજીક જંગલ ટ્રેકિંગ દરમિયાન વનસ્પતિ વિદ્યાર્થીઓનો વન સંપદા જાણવાનો એક અનોખો પ્રયાસ જોવા મળી રહ્યો છે નર્મદા જિલ્લાના એકતાનગર સ્થિત સરદાર વલ્લભભાઈ પટેલની વિશ્વની સૌથી ઊંચી પ્રતિમા સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટીના સાનિધ્યમાં રાષ્ટ્રીય વનસ્પતિ ઉત્સવ બે હજાર પચીસ યોજાઈ રહ્યો છે જેમાં દેશભરની વિવિધ કોલેજમાંથી બોટની વનસ્પતિ શાસ્ત્રના વિદ્યાર્થીઓ વનસ્પતિ ઓળખ પરખનો પ્રત્યક્ષ અભ્યાસ કરી રહ્યા છે આ વિદ્યાર્થીઓએ મંગળવારે સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટી પાસે આવેલા કેવડીયા ગામના જંગલમાંથી જુદી જુદી વનસ્પતિઓનું નિરીક્ષણ કર્યું હતું તેઓએ જંગલમાંથી વિવિધ વનસ્પતિમાંથી જડીબુટ્ટી પાંદડા ડાળીઓ શોધી તેમને અપાયેલા મુદ્દાઓ આધારિત અભ્યાસ કર્યો હતો તદુપરાંત તેમણે વનસ્પતિના વિવિધ ભાગો એકત્રિત કરી ખાના ખજાના સ્પર્ધામાં ઉત્સાહભેર ભાગ લઈને પોતાના અનુભવ પ્રતિભાવ રજૂ કર્યા હતા એકતા નગરની આસપાસના જંગલો પ્રકૃતિ અને વન પેદાશોની પ્રત્યક્ષ નિહાળી અત્યંત પ્રભાવિત થયેલી રાજસ્થાનના જયપુરની વિવેકાનંદ ગ્લોબલ યુનિવર્સિટીની વિદ્યાર્થીની સોમ્યા શર્માએ જણાવ્યું હતું કે અહીં આવ્યા પછી શિક્ષણનું જ્ઞાન પુસ્તક પૂરતું જ નહીં પરંતુ સાચા અર્થમાં ફિલ્મમાં જાત અનુભવથી ઘણું બધું શીખવા મળ્યું છે વનમાં ઘણા પ્રકારના વૃક્ષો જોઈને આનંદ થવાની સાથે કુદરતી વાતાવરણનો પ્રત્યક્ષ અનુભવ કર્યો છે અહીંના જંગલમાં જુદી જુદી વનસ્પતિઓની ઓળખ અને જાણકારી મેળવી કુદરતી સંશોધનનું મહત્વ સમજી શક્યા છે તો મધ્યપ્રદેશથી એપીએચ યુનિવર્સિટી રિવમના વિદ્યાર્થી અનુજ કુમારે જણાવ્યું કે અહીં આવ્યા પછી અમને વિવિધ રાજ્યમાંથી આવેલા વિદ્યાર્થીઓ સાથે કામ કરી ઘણું બધું શીખવાનો મોકો પ્રાપ્ત થયો છે સાથે જુદી જુદી સ્પર્ધાઓમાં ભાગ લઈને એકતા નગરની મુલાકાત લઈ આનંદની અનુભૂતિ કરી રહ્યા છે ઉત્તરકાશીની આરસીયુ પીજે યુનિવર્સિટીની વિદ્યાર્થીની આયુષી ચમોલીએ કહ્યું કે અમે સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટીની આસપાસના વિવિધ સ્થળોએ ટ્રેકિંગ કરી વન શોધ સ્પર્ધામાં ભાગ લીધો હતો સાથે સાથે વેલી ઓફ ફ્લાવર ભુલભુલૈયા મેઝ ગાર્ડન અને જંગલ સફારીની મુલાકાત લીધી હતી ભુલભુલૈયામાં જુદી જુદી પઝલમાં વનસ્પતિની ઓળખ થકી અમારા અનુભવને વધુ મજબૂત કરવાનો અવસર અહીં મળ્યો विद्यार्थियों यूनिवर्सिटी अध्यापकों नौ कर्मचारियों पर जोड़ा की जो 19 तारीख से लेकर राष्ट्रीय वनस्पति उत्सव का कार्यक्रम रखा गया है कि बढ़िया गुजरात में इसमें हम लोग अपनी भागीदारी मतलब सुनिश्चित किए हैं और हमें बहुत प्रसन्नता हो रही है सभी राज्यों के जो पार्टिसिपेंट हैं उनसे मिल करके और जितनी भी ये कंपटीशन खेल है उसको करते हुए आज का दिन बहुत अच्छा था आज हम लोग वनस्पति के बारे में रिसर्च किए हैं यहाँ पे यहाँ के जो बहुत सारे जो पहाड़ हैं इन्हीं पहाड़ों में अभी कभी खाना का जाना का कार्यक्रम हो गया आगे उसमें भी भाग लेंगे आ, हम लोग यहाँ पर नेशनल बॉटनी फेस्ट टू में आए हैं यहाँ पे आके हम लोगों को बहुत सारी चीज़ें एक्सप्लोर करने को मिली इवन हमारी जो फील्ड है बॉटनी हम लोग एमएससी बॉटनी के स्टूडेंट्स हैं तो यहाँ पे आके हमें पता चला कि इतनी सारी वेराइटीज़ इतना प्यारा उनका उनको कंजर्व करने का तरीका उनका कलेक्शन एकता नगर वडोदरा गुजरात में हम लोग आए हैं एकता नगर में हम लोग अभी प्रेजेंट हैं और यहाँ पे जो वैली ऑफ़ फ्लावर है हम लोग वहाँ पर विज़िट करें वहाँ पर हमें अलग अलग तरीके की वेराइटीज़ के, वेराइटीज, के फ़्लावर्स प्लांट्स ये सब मिले वहाँ पर हमने हमने बहुत सारे हमारे एक्साइटेड गेम्स जो होते हैं जिसमें लोगों को जो बॉटनी सब्जेक्ट है उसमें जो इंटरेस्ट क्रिएट करे करने के लिए है ना वो बहुत अच्छा यहाँ पे इन्वामेंट क्रिएट हुआ है और बहुत अच्छा हमें यहाँ पे प्रोवाइड किया गया है तो यहाँ पे हमें इतने फ़न गेम्स हुए हमारी को भूल में जो लेकर गए मेज़ गार्डन है यहाँ पे भूल और उसमें लेकर गए वहाँ पे इंट्रैक्शन वह, वहाँ पे हमारे इंट्रैक्शन भी हुए अलग टीम से जो पूरे ऑल ओवर इंडिया से टीम्स आई हैं वहाँ पर से हमारा इंट्रेक्शन हुआ अच्छे कॉन्टैक्ट्स बने और यहाँ पर हमें बहुत कुछ सीखने को मिला हमारी फील्ड्स के अकॉर्डिंग सो थैंक यू सो मच वडोदरा एम एस यूनिवर्सिटी और फॉरेस्ट डिपार्टमेंट ऑफ़ इक्तानगर नगर थैंक यू सो मच नमस्कार मेरा नाम आयुषी चमोली मैं आर सी यू पी जी कॉलेज उत्तरकाशी की छात्रा बी एस सी थर्ड ईयर की छात्रा हूँ और हम यहा हमें यहाँ सौभाग्य प्राप्त हुआ कि हम नेशनल बॉटनी फेस्ट में आए उत्तराखंड से सिर्फ़ हमारा कॉलेज आर सी गवर्नमेंट गवर्नमेंट पी कॉलेज हम हमें इधर सौभाग्य प्राप्त हुआ यहाँ आने का और हमें बहुत सारा मतलब बहुत अच्छी अच्छी चीज़ें यहाँ देखने को मिली कल हम फ्लावर वैली में गए कल हम सफारी में भी गए और वहाँ बहुत अच्छे अच्छे क्विज़ हमें देखने को मिले मतलब क्विज पजल्स थे हमें उन्हें सॉल्व करने थे बॉटनिकल नेम उनके लिखने थे बहुत अच्छी अच्छी चीज़ें हमें यहाँ एक्सपीरियंस करने को मिल रही है और यहाँ अलग अलग स्टेट के लोग भी यहाँ पर्जेंट है उनसे हमें इंटरेक्ट करने को मिल रहा है तो मतलब बहुत अच्छा एक्सपीरियंस है, है हमारा यहाँ भूल भुलैया में भी हम कल गए थे तो वहाँ भी हमें बहुत अच्छा लगा अलग अलग पजल्स को टास्क पूरा करना उनका बॉटनिकल नेम लिखना अलग अलग प्लांट्स के बारे में जानना तो बहुत अच्छा लगा हमें इधर आज आज हमें एक वो प्लांट्स हमें दो दो हम पे क्लू थे हमें उन क्लू को कंप्लीट करना था अपना टास्क कंप्लीट करना था और हमें खान खाना खजाने के लिए हमें अपने जो मतलब कुछ भी खाना खाना बनाने के लिए हमें कुछ ढूंढना था वहाँ पेड़ पौधों में तो हमने वही